पकड़ ले बाली, चल ले को लटू छीन के गुजे मार रे, मार ना रे सोच हमार बचपना फेमस बावे और हम एगो भाई हमरा के पकड़ पकड़ के डांस करते एकदम कनी होई साला बड़ा मौगा बाजी पकड़ पकड़ के डांस करत हवे। पैसा चोरैले रहनी मम्मी हमरा पर विश्वास करस, पैसा किने उने के देश तो गिनते समय में 10,000 रुपया चोरैले रह। सफलता के राज ये बा कि हमार बियाह हो गइल बा। तो हमार भैंस रहेले एक जना किने आवेलन तो कहनी एक दाम बा 50,000 रुपया। उ कहलन 50,000 रुपया। हम कहनी हो तो उ कहलन ते करो आँखिए नहीं खे। हम कहनी अच्छा हमरा समझ में नहीं किया हो, तू भैंसिया दूध दुहे खातिर ले तरह की नैन माटाका करे खातिर ले जाता रहा। फिल्मी दुनिया में जाए के ख्याल बा, लेकिन कहीं ना कहीं हमरा लागत है कि कुछ हमरा डायलॉग डिलीवर में चाहे हमरा एक्सप्रेशन में कुछ ना कुछ कमी बा, जौना की वजह से अभी तक हमनी के ऑफर ना मिलल। खैर दुख नहीं खे बात के, कैसे कि हमार टीम बा तो बहुत कुछ हमनी के कर सकत तनी सन। और टीम जब 10 रुपया कमात रहनी तबो हमरा संगे रहे, लाख रुपया कमात रहनी तबो हमरा संगे बा। बहुत बुरा लागल, जैसे परिवार में केहू गुजर जाला तो कितना दुख होला। और यानी एगो परिवार खानी एगो हमनी के जीवन देवे वाला, मतलब जीवन देवे वाला प्लेटफॉर्म रहे, वो चीज़ गइल तो बहुत दिल में मतलब दर्द भइल। नमस्कार, रघुआ दाता ने जियो भोजपुरिया, हम राजेश। अभी हम पहुंचल बनी सिवान जिला में। सिवान जिला के कॉमेडी स्टार कृष्णा जय के पास पहुंचल बनी। तो ये चेहरा कोनो पहचान के मोहताज नहीं खे, वह चेहरा या सामने मौजूद बनी कृष्णा जय। यहाँ तक कॉमेडी के स्टार बनी, यहाँ से वो विषय पर चर्चा कर ली जौन यहाँ के समाज में जागरूकता ले बनी। शुरू में बीगो ज्वाइन करनी सन और बीगो से ही धीरे धीरे सीखे के मिलल कि वीडियो के गनी बनावे के चाही, का करे के चाही और वो चीज़ के फॉलो करनी सन। उससे पहले जितना भी बड़ भैया भोजपुरिया न्यूज जियो भोजपुरिया के देखत नहीं, वो बड़ भैया के हाथ जोड़ के हम कहें कि रोरा सब चैनल के लाइक सब्सक्राइब शेयर करी और ये वीडियो के ढेर दूर तक शेयर करी। तो पहले जौन टिकटॉक और वीगो पर बनावत नहीं वीडियो, तब बंद हो गई। ओकरा बाद से रोलन के कहाँ से ख्याल आयल कि यूट्यूब और फेसबुक के शुरुआत कइल जाओ? एमें कहीं ना कहीं अपना बड़ भैया रोहित पटेल के क्रेडिट देतनी कि भैया हमरा के बीगो रहत समय में ही यूट्यूब पर प्लेटफॉर्म पकड़ा दिलन और 40,000 सब्सक्राइबर वाला हमार कृष्णा जय ऑफिशियल चैनल वह भाई दिलन। आज भी वो एहसान के हम ना भूलेनी और जब भी भाई से मिलेनी एगो रिस्पेक्टे मिलेनी और अपन बड़ भाई के तरह ही मिलेनी। तो जब टिकटॉक वीगो बंद हो गई तब अपना अंदर कैसन फीलिंग आयल हुई? अचानक से कोनो चीज़ के धक्का लागल तो का समझ में आयल के बार? बहुत बुरा लागल, जैसे परिवार में केहू गुजर जाला तो कितना दुख होला। और यानी एगो परिवार खानी एगो हमनी के जीवन देवे वाला, मतलब जीवन देवे वाला प्लेटफॉर्म रहे, वो चीज़ गइल तो बहुत दिल में मतलब दर्द भइल। लेकिन कहीं ना कहीं यूट्यूब हमनी के संभाल लेलस ताकि उतना अफसोस ना भइल। न तो जब वीगो बैन भइल तो बहुत सारा टैलेंट दब के रह गइल। काहे कि हमनी खानी वो लोग यूट्यूब पर थोड़े आइल लो, वो लोग वीगो भर ही सीमित रह गइलो। अब भाई उजी की ऐसे छोड़ के फिर काम धंधा में अपना लाग गइलो तो बहुत सारा टैलेंट जौन बाकी वीगो बैन भइला से दब के रह गइल, टिकटॉक बैन भइला से दब के रह गइल। और जे मतलब डिजिटल लाइन में रहे के सोचलू आगे हूँ अपन काम कैलस आज उ बा। और टीम जब 10 रुपया कमात रहनी तबो हमरा संगे रहे, लाख रुपया कमात रहनी तबो हमरा संगे बा। टीम कबो नहीं के कहले कि हम तारा के छोड़ के जाता नहीं। और कभी कभी हम ही गुस्सा कर जानी कि का यार काहे नहीं करता, तो बस रिस्पेक्ट भी कर सन हमरा गुस्सा के, मतलब एगो बड़ भाई खानी मान के इग्नोर कर दिला सन। खुशी होला कि कम से कम चलो इतना तो बा अंदर कि रिस्पेक्ट कर तरह से भाई। कॉमेडी के प्लेटफॉर्म पर चलते समय परिवार की कैसन सपोर्ट रहेला? परिवार के बहुत अच्छा सपोर्ट रहे। काहे कि हमरा घर में 5 साल पहले ही हमारे पिताजी गुजर गनी, हम 2 साल पीछे से ये सब डिजिटल लाइन स्टार्ट कैले बनी। तो
जौन भी निर्णय ले ले बानी अपना मन से ले ले बानी। और शुरू शुरू में मम्मी कहली हमरा से कि ठीक बा जौन तारा अच्छा कर इच्छा करत तौने कर, बस ई ना होके कि बदनामी हो जाओ। और वो चीज़ के ध्यान में रख के कहनी आज मम्मी भी खुश बड़ी, वहू बड़ा खुश रही, आजो खुश बड़ी। बस डिजिटल लाइन के बारे में उनका पता ना रहे कि सजेस्ट करस कि बाबू हई कर चाहे हऊ कर। उतना शिक्षा तो हमनी के अथी में ना रहे। हमनी के थोड़ा बहुत पढ़ैली मम्मी, परेशानी होखे लागल तो पढ़ाई छोड़ देनी। पढ़ाई छोड़ के 1-2 बार बाहर भी गईनी, बाहर में भी अनसक्सेस रहनी। और वहाँ से अइनी, बाहर से अइनी, रोते अइनी। ओकरा बाद मम्मी के एगो खेत बेचाई रहे, हमार खेत बेचाई रहे। तो सब लड़का सन के सपना होला कि हमरा लगे मोबाइल हो, हमरो सपना रहे कि हमरो लगे एगो बड़का मोबाइल रही। तो खेत बेचाई रहे, वही में से पैसा चोरैले रहनी। मम्मी हमरा पर विश्वास करस, पैसा गिने उने के देश। तो गिनते समय में 10,000 रुपया चोरैले रहनी। चोरी कर रहली? हाँ, चोरी कैले रहनी। उहे को चोरी कैले रहनी जी, चोरी कैले रहनी। आ चोरी करके हम मोबाइल किननी रेडमी नोट 5। आ रेडमी नोट 5 किन के वही से बिगो वीडियो ज्वाइन कैनी। और आज जहाँ बैठल बनी सन उ सब वीडियो के ही देन हो के आज यहाँ बैठल बनी सन, और सब वीडियो के ही अर्निंग है। एकरा साथ साथ आगे के क्या प्लानिंग बा? बस एकरा साथ साथ आगे के प्लानिंग ये बा कि हमनी के अच्छा कंटेंट लेके आई सन, कुछ और यूनिक चीज़ लेके आई सन, और अपना वीडियो में इम्प्रूवमेंट ज़्यादा करी सन, कट टू कट वीडियो लगाई सन, अच्छा से अच्छा संदेश लेके आई सन। फिल्मी दुनिया में भी जाए के ख्याल बा? बिल्कुल फिल्मी दुनिया में जाए के ख्याल बा, लेकिन कहीं ना कहीं हमरा लागत है कि कुछ हमारा डायलॉग डिलीवर में चाहे हमारा एक्सप्रेशन में कुछ ना कुछ कमी बा, जौना की वजह से अभी तक हमनी के ऑफर ना मिलल। खैर दुख नहीं खे ये बात के, कैसे कि हमार टीम बा तो बहुत कुछ हमनी के कर सकतनी सन देहात से भी, और कोशिश करें सन। बस हमनियों के एगो छोट कलाकार बनी सन, सीखतनी सन कला, और कहीं ना कहीं कुछ भूल जाते हो हमसे, जौना की वजह से ऐसा होता। वीडियो के शूटिंग कैल, वीडियो के कलेक्ट करे में कितना समस्या और क्या क्या परेशानी के सामना करे पड़ते? बिल्कुल, अगर एगो 10 मिनट के वीडियो बा, हमने के अभी फिलहाल में एगो वीडियो शूट करनी है, सब बर्बाद जिंदगी, जौना के शूट करे में 20 दिन लगेले बनी सन। और 20 दिन में एडिट कर के 23 मिनट कुछ सेकंड के भइल बा वीडियो। और 20 दिन मने मेहनत कैले बानी सन में कंटिन्यूअस 20 दिन तक शूटिंग चलल बा। आ 20 दिन के दौरान ही जब से शूटिंग चलल बा तब से, जैसे आज शूट करके नहीं सन, शाम के थोड़ी जितना शूट भइल बा उतना एडिट कर देनी सन, ऐसे ही 20 दिन प्रोसेस रहे, तब जाके बर्बाद जिंदगी लेके आयल बानी सन। और बहुत अच्छा ओकर रिस्पॉन्स बावे, रोरा सबे ओकरा के 1.5 मिलियन तक कर देले बानी। और अमलेटवा के प्यार 3 पॉइंट कुछ बावे, तो रोरा सबे के प्यार खाती ही हमनी के मरे निशान। और बस एगो रिक्वेस्ट रौरा सबे से बात, जे भी भैया देखत नहीं, बहुत कृष्णा जी की टीम मेहनत करके एगो वीडियो लेके आवेला, रौरा सबे जरूर एगो लाइक करें। देखिए कोई भी वीडियो होके 5 मिनट होके या 50 मिनट होके, वीडियो बनावे में बहुत मेहनत लागेला, लेकिन सफलता हाथ लागे तब जाके मेहनत सफल होला। तो जरूर वो लोग अपन प्यार आशीर्वाद दी लोगिन, चैनल के साथ जुड़ी लोगिन, चैनल के सब्सक्राइब करी लोग। लगभग 15 से 20 गो हमार भाई भगिना भतीजा सबके उ सपोर्ट बावे। और अदर्स में भी हमारा अदर्स आउट एरिया में भी जहाँ भी हमरा जाए के बा वहाँ से भी हमरा सपोर्ट मिलेला। तो आज टीम के भी रिएक्शन बहुत अच्छा बावे कि जौन कुछ भी डायलॉग बावे अगर हमरा समझ में आवता तो हम बतैनी, भाई सन के समझ में आवता तो उ कहन सके ना भैया हेंगनी ना हेंगनी होके के चाही, हम वो एक्सेप्ट करनी का है, हमनी के सही चीज़ करे के बावे। ई नहीं कि हम जौन कह देनी तौने होई ना, अगर हमरा ओकर बात अच्छा लगता तो वो हम एक्सेप्ट करें, काहे कि हमनी के अच्छा चीज़ लेके आओ ना मार्केट में। बस कॉमेडी के लेके रुआ जागरूकता फैलावनी, तो अभी जौन अग्निपथ योजना बा केंद्र सरकार के, एकरा के लेके हर जगह हिंसा चलता, हर जगह सरकारी संपत्ति के साथ खिलवाड़ कर लेता, तोड़ फोड़ कर लेता, तो एकरा प्रति भी रुआ कौन प्रकार के वीडियो बनावे के तैयारी कर बनी? बिल्कुल हमनी के अग्निपथ के तैयारी चलत हवे, और कहीं ना कहीं ट्रेन जलावल ई सब गलत बात बावे, विरोध करे के चाही लेकिन सही तरीका से करे के चाही। और ये सब हमनी के संपत्ति है, ऐसे हमनिए के परेशानी हुई आवे वाला समय में, आप परेशानी होत भी बावे जहाँ के तहाँ भाई लोग फंसल बावे। तो रोरा सब से रिक्वेस्ट बा कि ये सब काम ना करी,
ट्रेन जरावला से कोनो फायदा नहीं है और जौन भी विरोध बा शांतिपूर्वक कइल जाओ। कॉमेडी के साथ साथ रुआ गाना गावे की भी शुरुआत कैले बनी, बिल्कुल। तो का सोच के का मन में ख्याल आयल कि गाना गावे के शुरुआत करनी या कोना प्रकार के गाना लेके आइला? बिल्कुल हमनी के हमेशा हमार जौन म्यूजिक डायरेक्टर ताज भाई बाड़न उ हमेशा हमरा से कोशिश करलन कि कृष्णा भाई के अश्लील गाना ना गवाई, और ये चीज़ खातिर ताज भाई के बहुत बहुत धन्यवाद कि भाई एगो छोट भाई के बारे में सोचलन कि अश्लीलता ना गवाई, आज भी ना गवावेलन। तनी मुनी अश्लील के हम कबो गलती से सेलेक्ट भी कर देनी तो कहन कृष्णा भाई ये अश्लील वगैरह के ना गावे चाहिए, तो वो चीज़ खातिर हम बहुत खुश रहनी कि भाई गाइड करेलन हमरा के, ये चीज़ खातिर खुश बानी। और जौन भी गवावेलन अपना मन से कंपोजिट अपन कऽ के गवावेलन, अच्छा लागेला। आँखिया के दोस्त में भैया हमार 6 घंटा मेहनत कैलन ताज भाई, तब जाके वो गाना अच्छा भइल। और जितना भी म्यूजिक बनवावल सब कुछ के प्रेशर उनकरे रहेला, बस हमारा काम बा कि वीडियो बना दे बावे। अश्लीलता के हर जगह विरोध होता, लेकिन विरोध से ज़्यादा लोग पसंद करता का है? देखिए ये चीज़ के तो हम कहें कि अश्लीलता हमनी के यूट्यूबर बानी से हमनी के ना करे के चाही। जे भी भैया हमरा से बड़ यूट्यूबर बा वो बड़ भैया के हम हाथ जोड़ के कहतनी कि अश्लीलता ना करे के चाही, कैसे कि वो वीडियो बना के हमनी के अपना घर में अपना माई बहन के संगे नहीं से देख सकत, उहे कर सकत हैं कि वीडियो डाल के अब वो ना अपना परिवार में बैठ के देखत हैं ना कहीं समाज में बैठ के देख सकत नहीं सन। तो हम ये कहें कि रौरा सभे भी अच्छा कंटेंट बनाई और रौरा सभे के वीडियो से देखे के सीख मिलो हमनियों के सीख के ओकरा के अच्छा से अच्छा एक्सप्लेन करी सन। हमार बचपना फेमस बावे और हम एगो भाई हमरा के पकड़ पकड़ के डांस करते एकदम कनी होई साला बड़ा मौगा बाजी पकड़ पकड़ के डांस करत हवे। ऐसा बहुत सारा जैसे कि बचपना से हमार जौन बा कैरेक्टर फेमस बा, तो बचपना करे नहीं तो सबके के सपोर्ट मिलेला। भैंस वाला एगो बावे कि एगो हमार भैंस रहेले एक जना किने आवेलन तो कहनी एकर दाम बा 50,000 रुपया, उ कहलन 50,000 रुपया, हम कहनी हो तो उ कहलन एगो आँखिए नहीं खे। हम कहनी अच्छा हमरा समझ में नहीं किया हो, तू भैंसिया दूध दुहे खातिर ले तरह की नैन माटा का करे खातिर ले जाता रहा। तो बस ऐसा ही कॉमेडी बावे और ओरा सब सपोर्ट करी। जी बिल्कुल। देखिए कि कॉमेडी के स्टार कृष्णा जैक यानी कि कृष्णा के साथ साथ जैक भी बात, जैक के बारे में भी एक चर्चा फिर कैली। जैक आखिर कृष्णा के बाद जैक कहाँ से आयल, तो एक में भी चर्चा कैली आखिर जैक कहाँ से लग गई? बस जैक हमारा से ना रोरा सभे के सपोर्ट कैला से लागल बावे न तो ऐसा छोट छोट नाम ब्रांड हो जाता है, तो रोरा सभे सपोर्ट कैले बानी। जैक लागल बा, खुशी बा कि रोरा सभे एगो हमरा के नाम देले बानी, एगो पहचान देले बानी। ये चीज़ खातिर बहुत खुश बानी हम। और बस ये नाम और सफलता के राज का बा? हर सफलता के पीछे राज होला, तो इस सफलता के क्या राज बा? सफलता के राज ये बा कि हमार बियाह हो गइल बा। ठीक बा, हमार बियाह हो गइल बावे। तो यानी कि सफलता के पीछे जो महिला के हाथ होला उहे और पत्नी के हाथ बा? बिल्कुल बा। काहे नहीं के कैसे कि हम बताओ तनी बा काहे कि तनी मनी आदमी फेमस हो जाला तो तनी पहले घमू के ना बती थी, तो वो चीज़ से हम मने वांछित रहनी और बस काम पर फोकस रहे। बस ये बात बा। तो वो सब देखनी कृष्णा जैक कॉमेडी के स्टार ऐसे ही अपन प्यार बनैले रही और ढेर सारा प्यार और आशीर्वाद दी। चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। धन्यवाद। लव यू।